और दादा एखन आरो जोंटा लातुन चैनल खोली रारे मन जोंटा जोहर स्टूडियो और ओटा में लोग कोनो नया कोनो गाना वाना आवे आहे नहीं के बता दिया। हाँ, जोहर स्टूडियो पर और नতুन नতুन गान आवी। এখন তো তুমি এখন লক্ষ্য কারবা, এখন ডক্টর পঢ়ে বা ইঞ্জিনিয়ার পঢ়ে, কিবা কিবা পঢ়ে কেলে পয়সা পাতি দেই কিনে সব টি ট্রাইব কের মানে সার্টিফিকেট নিকলাই के सब डॉक्टर इंजीनियर पढ़ाते। फाइनल गया सामने অলপ ডিয়া আছে পাহি তো কাল के प्रोग्राम पर कैसन गेला অলপ रारम के অলপ डिया আছে অলপ जाने कोशिश करबे। और डिया दा जोहार डिया दा, तो काल के महासभा অলপ कैसन गेला पब्लिक उनके बताई दे অলপ। ভালে গেলা। अच्छा। माने कमिटी रेस्पॉन्स नहीं दिला ना। अच्छा। और खास चीज का लगला वहाँ महासभा के लेगो, माने कोनटा स्पेशली ভাল লাগলা? ভালে ক্ষেত্রে জানালে स्पेशली जोंटा आदिवासी के दाबी जोंटा है ओकर खातिर महासभा पतल जाएला, तो है सब हला मीटिंग में। और मीटिंग टा के मैं अटेंड करे के नहीं पाई, सांझे 7 बजे पहुंच रही, तो 27 तारीख 7 बजे पहुंच के मैं रेडी हुई है के ना राती 9 बजे के जाए रही नहीं स्टेज। मैं तो खाली उठे यार गाना गाली और मोर काम लगे गाना गाए तो गाना गाए के लिए आए। अच्छा। तो मीटिंग में अटेंड है कि नहीं पर लिए डिटेल्स बता के नहीं पर का का डिस्कस होला। हाय, बहुत बहुत धन्यवाद। हम आसाम के जनप्रिय सादरी सिंगर डियर दा के बहुत बहुत धन्यवाद। और दादा एखन आरो जोंटा लातुन चैनल खोली रारे मन जोंटा जोहर स्टूडियो और ओटा में लोग कोनो नया कोनो गाना वाना आवे आहे नहीं के बता दिया। हाँ, जोहर स्टूडियो पर और नতুन नতুन गाना आवी ऑलरेडी का बोले ना शूटिंग हो ही जाए है। मैं हिने से जाए के आज तो नहीं हुई शायद, मैं जाए के गानाटा के गीताई देबो ओकर पीछे गानाटा के रिलीज करी। दुईटा गाना ऑलरेडी अपलोड हो जाए ने? दुईटा पूरा अच्छा खासा माने रेस्पॉन्स पाए पब्लिक मन बटे से। अच्छा ठीक है, धन्यवाद दादा। ठीक। এখন তো তুমি এখন লক্ষ্য কারবা, এখন ডক্টর পঢ়ে বা ইঞ্জিনিয়ার পঢ়ে, কিবা কিবা পঢ়ে কেলে পয়সা পাতি দেই কিনে সব টি ট্রাইব কের মানে সার্টিফিকেট নিকলাই के सब डॉक्टर इंजीनियर पढ़ाते, কিন্তু हमनी के आदिवासी लड़ा छाली के इजन माने हमनी के सिखाते, तो ओइ से माने हमनी के टी ट्राइब हमनी एनो সন্তুষ্ট নাই কি আর टी ट्राइब से माने हमनी लेग भी नहीं चाहत माने हमनी के माने एकदम माने एकदम सेपारेट हमनी के आदिवासी हिसाब से देख लगी और हमनी आदिवासी ही की और आदिवासी परिचयटा हमनी माने चाहन माने। हमनी के बागान के पाए जोंटा हाजराटा 232 टाका से 232 टाका होय है और বাইরে হলে বেশি নাই 10 টাকা না 5 টাকা মান বাইরে। এখন रावरा मान নিজে सोचे पड़ा था 10 टाका ना 15 टाका 232 टाका में हमें का करे पड़ा थी ना हमनी के बेटा बेटी मन के भाल से पढ़ाई पड़ा थी ना मन के भाल सुविधा देख पड़ा थी। छह गुने से ईद मेन तो हमनी के धर्मा हमनी के माए बाप जखन कमाते हाजरा जोड़ा 232 टाका के लेकिन भाल से ना घर चले पड़ा थे ना हमनी के बेटा बेटी के भाल से पढ़ाई पड़ा थे। तो मेन एटा है कि हमनी के जोंटा अपन जोंटा अधिकार हमनी के जोंटा हमनी के परमानेंट सोल्यूशन मन के सरकार नहीं देते। सरकार लगिन वोट के टाइम में रारे मन के अलग दिमाग के यूज करबा और पैसा में ठकाई नहीं खेर मन के और दिमाग के यूज करबे कौन सरकार के हमें जिताबो या कौन सरकार के हमें अलग वोट देले बेसी भल होई। ठीक है, तो इस चीज मन के रारे मन ध्यान रखबा। दूसरा बात हो गया हमनी के कास्ट सर्टिफिकेट। बहुत कोई आदमी हमनी के आदिवासी भाई बहन में सोचन कि हमनी के जोटा का टी ट्राइब्स में जोटा हमनी के T tribes caste certificate नामटा लिखल है बहुत सुविधा पाल उसान सोचला, लेकिन ये बात बहुत गलत है कि टी ट्राइब्स में एकल रावरेमान बछर में हो पारे रावरेमान जोटा हमनी के स्कॉलरशिप 5000 मन पाबा जोटा 5000 या 10,000।